14 अगस्त पाकिस्तान की आज़ादी के दिन के तौर पर मनाया जाता है और बहैसियत पाकिस्तानी हम यकीनन इस बात से बखूबी वाकिफ़ हैं, लेकिन इसके साथ एक अहम सवाल ये पैदा होता है कि बहैसियत अक़लियत के क्या मसीहियों को ये दिन मनाना चाहिए या नहीं मनाना चाहिए, या फिर ये कि ये दिन मसीहियों के लिए आज़ादी का नहीं बल्कि हमेशा की ग़ुलामी या फिर मातम का दिन है। ये वो सवाल है जिस पर थोड़ी देर के लिए हम गौर करेंगे और ये सीखेंगे क्या वाकई ऐसा है, और फिर सबसे अहम बात ये कि खुदा का पाक कलाम किताब मुक़द्दस हमें इसके बारे में क्या तालीम देती है। सो आपसे गुजारिश है कि ज़रूर आखिर तक जुड़े रहें और फिर आप इस वीडियो को देखने के बाद कमेंट सेक्शन में अपनी राय का इजहार भी ज़रूर कीजिएगा। आखिर इस मौजू के ऊपर वीडियो क्यों बनाना पड़ी? चंद रोज़ पहले इस मौजू पर मैंने वीडियो बनाई कि क्या मसीहों को चर्च बिल्डिंग्स के अंदर 14 अगस्त मनाना चाहिए या नहीं मनाना चाहिए, और अगर आप इसके बारे में जानना चाहते हैं तो ज़रूर आप चैनल विज़िट करें और इस वीडियो को भी देखें। अब जब वो वीडियो ऑन एयर गई तो एक भाई साहब ने उसके बारे में एक कमेंट किया। अब उस कमेंट का मैं स्क्रीनशॉट आप लोगों के सामने रख रहा हूं, जिसमें उस भाई साहब ने ये बताने की कोशिश की है कि असल में ये जो 14 अगस्त का दिन है ये मसीहियों के लिए हमेशा की ग़ुलामी का दिन है, और फिर ये कि हमें इसे मनाना नहीं चाहिए, और फिर ये भी कि इसको मनाकर हम अपने आप को भी धोखा दे रहे हैं और हम खुदा को भी धोखा दे रहे हैं। अब इस हवाले से खुदा का पाक कलाम हमारी किस तौर से रहनुमाई करता है, आइए ज़रा पहले पुराने अहदनामे में से एक हवाला हम तिलावत करते हैं जो यकीनन इस मामले में हमारे कदमों के लिए चिराग और हमारी राह के लिए रोशनी बनेगा। खुदा का बंदा मुक़द्दस यिर्मयाह अपने सहीफ़े के 29वें बाब में यूँ लिखता है, और उस शहर की खैर मनाओ जिसमें मैंने तुमको असीर करवा कर भेजा है, और उसके लिए खुदावंद से दुआ करो क्योंकि उसकी सलामती में तुम्हारी सलामती होगी। आमीन। इस आयत मुक़द्दसा को यकीनन आपने गौर से सुना है, और ये उस ज़माने की है जब खुदा के लोग बाबल की असीरी में थे, और खुदा उनसे ये कह रहा है कि जहाँ पर तुम्हें भेजा गया है असीर बनाकर, ग़ुलाम बनाकर, तुमने एक काम करना है कि जिस शहर में तुम रहोगे उस शहर के लिए आपने सलामती की दुआ करनी है, क्योंकि उस शहर की सलामती ही में तुम्हारी भी सलामती होगी। अब ये आयत इस तौर से भी हमारी रहनुमाई करती है कि जिस तरह भाई साहब ने कहा कि हम तो ग़ुलामी में हैं, तो ये बात याद रखें, ग़ुलामी में भी जैसे भी और जिस हाल में भी हमारा खुदा हमें रखता है, हमें उस जगह के लिए, उस माहौल के लिए, उस मुल्क के लिए और उस शहर के लिए हमें यकीनन खुदा का शुक्र भी अदा करना चाहिए। हालात और मामलात को हमेशा अपने खुदा के हाथों में भी देना चाहिए और खुदा से उस जगह की सलामती की दुआ और इल्तिजा करनी चाहिए, क्योंकि उसी की सलामती में फिर हमारी भी सलामती है। फिर इसके साथ एक और आयत मुक़द्दसा हम पढ़ते हैं खुदा के पाक कलाम नए अहदनामे में से इफसियों के ख़त में, जिसमें खुदा का बंदा पौलुस रसूल इस हवाले से हमारी रहनुमाई कर रहा है, और सब बातों में हमारे खुदावंद यीशु मसीह के नाम से हमेशा खुदा बाप का शुक्र करते रहो। आमीन। इस आयत में खुदा का बंदा मुक़द्दस पौलुस रसूल हर बात में खुदा का शुक्र अदा करने की नसीहत कर रहा है, और हर बात से हम ये भी मुराद लेते हैं कि हर किस्म के हालात में
ہمیں اپنے خدا کا شکر اور اس کی تعریف کرتے رہنا چاہیے۔ پھر اس کے ساتھ ایک اور حوالہ، جب ہم اعمال کی کتاب میں جاتے ہیں تو آئیے ذرا اس واقعے پر بھی تھوڑا سا غور کرتے ہیں اور ایک آیت مقدسہ ہم پڑھتے ہیں جو یقیناً اس بارے میں ہماری مزید رہنمائی کرے گی۔ آدھی رات کے قریب پولس اور سیلاس دعا کر رہے اور خدا کی حمد کے گیت گا رہے تھے اور قیدی سن رہے تھے۔ آمین۔ اعمال کی کتاب کے 16ویں باب کا یہ ایک مشہور واقعہ ہے۔ خدا کا بندہ مقدس پولس رسول اور اس کا ساتھی مقدس سیلاس دونوں قید خانے میں ہیں۔ اب دونوں جب قید خانے میں ہیں، آدھی رات کا وقت ہے اور وہ دونوں دعا کر رہے اور خدا کی حمد کے گیت گا رہے ہیں۔ خدا کی حمد کے گیت گا رہے ہیں۔ اب یہ حمد کے گیت کیا ہوتے ہیں؟ یقیناً ہم سب بخوبی واقف ہیں کہ وہ یقیناً ایسے حالات میں بھی اپنے خداوند کی شکر گزاری کر رہے ہیں کہ اے خداوند تو نے ہمیں اس لائق سمجھا کہ ہم تیرے نام سے ستائے جائیں۔ اور پھر آگے کے حالات بھی ہم جانتے ہیں کہ کیسے پھر خدا نے معجزانہ طریقے کے ساتھ ان کو وہاں سے رہائی بخشی۔ لیکن اہم بات کیا ہے؟ حمد کے گیت گانا، خدا کی تمجید کرنا، خدا کا شکر کرنا، خدا سے دعا کرنا اور خداوند کے ساتھ جڑے رہنا۔ اور یہ ساری باتیں ہماری اسی جانب رہنمائی کر رہی ہیں کہ ہمارا خدا ہمیں جہاں پر بھی رکھتا ہے، جن حالات میں بھی رکھتا ہے، ہمیں ہمیشہ اس کا شکر اور اس کی تعریف کرتے رہنا چاہیے۔ پھر اس کے ساتھ میرے ذہن میں ایک اور بات بھی آ گئی ہے۔ ایک پوسٹ میں نے ایک بار پڑھی تھی جس میں یہ بات لکھی گئی تھی کہ مزید کی ڈیمانڈ سے پہلے جو کچھ آپ کے پاس ہے اس کے لیے آپ کو خدا کا شکر ادا کرنا چاہیے۔ یعنی کہ جتنی آزادی ہمارے خدا نے ہمیں دی ہے، ہمیں اس کے لیے خدا کا شکر ادا کرنا چاہیے تاکہ ہمارا خدا مزید حالات کو بہتر کرے اور ہماری رہنمائی کرے اور ہمارے ساتھ رہے۔ یہ بات یاد رکھے، جب ہم ابتدائی کلیسیا کو دیکھتے ہیں تو ابتدائی کلیسیا جن حالات میں سے گزری، یا جو رسول ہیں، خداوند یسوع مسیح کے شاگرد ہیں، جن حالات سے ان کو گزرنا پڑا اور جن کی تصانیف بھی ہمارے سامنے ہیں، اگر ہم مقدس پولس رسول کی بات کر لیں، مقدس یوحنا کی بات کر لیں، اور اس کے ساتھ ہم مقدس پطرس کی بات کر لیں، یا مقدس یعقوب کی بات کر لیں، یا مقدس یہودا کی بات کر لیں، جن لوگوں نے بھی خطوط لکھنے کے ذریعے سے، یا اس کے علاوہ جتنی اور تصانیف نئے عہد نامے میں شامل ہے، وہاں پر قید خانوں کا تو ذکر ہے، وہاں پر اظہار ثانیوں کا تو ذکر ہے، وہاں پر مشکلات کا، پریشانیوں کا تو ذکر ہے، لیکن کسی نے بھی وقت کی حکومت کے خلاف، حکمرانوں کے خلاف یا حالات کے خلاف کوئی بھی ایسا شکوہ نہیں کیا، بلکہ وہ ہمیشہ ایمان کی حالت میں قائم رہے اور اپنے خدا کے ساتھ جڑے رہے۔ اور پھر ان ساری باتوں سے بڑھ کر ایک اور بات جو میں آپ لوگوں کے سامنے اور بالخصوص اس بھائی کے سامنے رکھنا چاہتا ہوں، ہمارے خداوند یسوع مسیح نے جو ہمیں اپنی زبان مبارک سے فرمایا، جب ہم مقدس متی رسول کے انجیلی بیان کے 5ویں باب کی طرف جاتے ہیں تو آئیے ذرا دیکھیں کہ اس میں خداوند یسوع مسیح اپنی زبان مبارک سے کیا فرما رہے ہیں ایسے حالات کے بارے میں۔ جب میرے سبب سے لوگ تم کو لعن طعن کریں گے اور ستائیں گے اور ہر طرح کی بری باتیں تمہاری نسبت ناحق کہیں گے تو تم مبارک ہوگے۔ خوشی کرنا اور نہایت شادمان ہونا، کیونکہ آسمان پر تمہارا اجر بڑا ہے، اس لیے کہ لوگوں نے ان نبیوں کو بھی جو تم سے پہلے تھے اسی طرح ستایا تھا۔ آمین۔ خوشی کرنا اور نہایت شادمان ہونا، کیا یہ خوشی کے موقع کے لیے خداوند نے کہا ہے؟ نہیں، بلکہ اظہار ثانی کے وقت۔ لیکن یہاں پر ایک قابل غور بات یہ ہے، اور وہ ہے میرے سبب سے۔ اگر واقعی صرف ہمیں اس لحاظ سے ستایا جاتا اور ڈیگریڈ کیا جاتا ہے کہ ہم خداوند یسوع مسیح کے پیروکار ہیں، اس میں ہماری اپنی ذاتی
कोई गलती नहीं होती तो फिर हम वाकई मुबारक लोग हैं। सो इस मामले में शादमान होना, खुशी मनाना और फिर अपने खुदा का शुक्र अदा करना ये बहुत ज़रूरी है। इसलिए हम पाकिस्तान जैसे मुल्क के लिए खुदावंद का शुक्र अदा करते हैं, क्योंकि इसकी वजह ये है कि हमें खुदा ने पाकिस्तान में रखा है। हमने खुद से इस मुल्क का इंतखाब नहीं किया। हमारा इस बात पर ईमान है कि इस मुल्क में जब हम पैदा हुए तो इसमें हमारी मर्ज़ी नहीं थी, बल्कि इस मुल्क में पैदा होना ये कादर मुतलिक खुदा की मर्ज़ी थी। और अगर खुदा ने अपनी मर्ज़ी को पूरा किया और हमें इस मुल्क में पैदा किया, इस मुल्क के हालात में रखा, तो फिर ज़रूर है कि हम अपने खुदा का शुक्र और उसकी तारीफ़ करते रहें। यकीनन वही भला खुदा है। और पाक कलाम में लिखा है, खुदा का बंदा पुलिस रसूल ये लिखता है कि सारी चीज़ें खुदा से मोहब्बत रखने वालों के लिए भलाई पैदा करती हैं। हमारा खुदा हम सब को ये फ़ज़ल बख्शे कि हम हर किस्म के हालात में हमेशा अपने खुदा का शुक्र और उसकी तारीफ़ करते रहें। आमीन।